नीम के डारा ले चिरैया बोले। आनंद ही आनंद। आवत हे जोहिया अपन गाँव ले। हाय रे मोर सुनील। जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और आज हम लोग पूरा परिवार के कार्यक्रम है। कहाँ है आज हमारा कार्यक्रम भाई? बेंदरची। बेंदरची, कबीरधाम। बेंदरची, इस टाइप के कुछ नाम है कबीरधाम में। और अभी हमन बेमेतरा पहुँचने वाले हैं। बेमेतरा से 10-15 किलोमीटर पीछे हन। और राजपूत चौहान ढाबा में अभी हम चाय पी बर रुके हैं। और हमारे सारवा जी इतना ठसन वाला, बहुत ज़्यादा सोच होया है। बस एकर जिंदगानी कुछ साल के वो है, एंजॉय करने तो कोई दिक्कत नहीं है। हाँ, ये नहीं भाई, तो सब कलाकार बहुत ज़्यादा थक गए हैं, तो सबके आँखी एकदम दिखत है उसनिंदा। अभी चाय पीबो संगवारी, ओकर बाद आगू बढ़बो यहाँ से। तो संगवारी हो, हमन अभी पहुँच गए बेंदरची, और बेंदरची में पहुँचे के बाद हम लोकेशन पूछत हन, और सब अभी हाथ गोड़ ला सोझियाए बर अभी बस से उतरे हैं। और वेद भैया तो पता नहीं आजकल कहाँ बिजी रहिथे मोबाइल में, समझ नहीं आया। बहुत सारा प्रोजेक्ट में काम करथे, मोबाइल से ही काम हो जाथे भैया के। और माधन अभी सो उठत हे। लोकेशन भी पता नहीं, ओकर बाद हम आगे बढ़बो। तो संगवारी हो, हमन ग्राम बेंदरची पहुँच गए हन, और हमर नेवी भाई पूरा मैनेजमेंट देखत अभी। अब ये साउंड सिस्टम लग गए हैं, और स्टेज के निरीक्षण परीक्षण बर सब हमारे भाई मन जात हे। और ये स्टेज और लोक ट्राइब परिवार के फोटो है। 10 तारीख में। और आज हमर साउंड नहीं आए, आज कोनो दूसरा साउंड आए। भांचा, मोर पोस्टर देख के ते का कहना चाह सकते हो? पायल के आज पायल ला बहुत मिस करे जाही यहाँ। पायल का नाम है? पायल गुप्ता। और संगवारी, अभी हमन ग्रीन रूम के परीक्षण में जात हन। वो लेडीज बर हे? देख लाओ का। हाँ, ठीक है ना, ये गर्ल्स मन बर हो जाही। छोड़े, कैसे? दूर में ये पंचायत में रुके के व्यवस्था है, सरपंच कक्ष, सचिव कक्ष, स्टोर रूम। चाय के नाम से बहुत ज़्यादा मारा मारी हो चुके, काबर कि चाय यहाँ दे भैया, स्टोर रूम, सरपंच कक्ष, सचिव कक्ष। सरपंच जी, आपके कक्ष? हाँ, सब व्यवस्था यही है ना। कक्ष सरपंच कक्ष से चाय वाला बन गया यार। यहाँ तो एक ठन तकिया। ये सब तैयारी चलत हे कार्यक्रम के, म्यूजिशियन मन पूरा ड्रेस पहन रहे, दरबार लगत हे। और ये म्यूजिशियन मन के तैयारी चलत हे। ऐसे पहनते पगड़ी, देखे रहो, सीखे रहो, मस्त। कट कट करना है, कट से पहनना है। और सब हमर म्यूजिशियन भाई मन के भी तैयारी पूरा है। कच्चा चीज में रखते। भड़कना नहीं है भाई, बहुत ज़्यादा मेहनत करते, बहुत ज़्यादा काम करते। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। भाई की तबीयत थोड़ा ठीक नहीं लगत हे, नाम से एकदम सुस्त लगत हे। तबीयत खराब चलत हे, 2 दिन हो गए। हाँ। और संजय मोर सच्चा मित्र है भाई, मोर एकदम काजल वाजल देथे, ते झुकेगा संजय। माधव बहुत जिम्मेदार व्यक्ति है। अब बस संगवारी, थोड़ा देर में आप बैठो स्टेज में। चेक, हेलो, चेक, हाँ। और ये तरफ ट्यूनिंग चलत हे। चेक। और पीछे पोस्टर आप देख सकते हो, बाकायदा फोटो वोटो साथ है। हेलो। ये पोस्टर है आज के। चेक, हेलो, चेक, हेलो। सब ऑडियंस बैठ चुके हैं। हेलो। राजिम महोत्सव जैसे लगत भाई, लेकिन हेलो। अब आज हमारा साउंड सिस्टम नहीं आया है, आज आयोजक टीम की तरफ से साउंड सिस्टम है। अउ संगवारी हो, मंच के निरीक्षण परीक्षण चलत हवे। गिट्टी कील वगैरह ओला देखत हवे हमर उद्घोषक अउ हमर संरक्षक महोदय जी। अउ दर्शक मन एकदम ज्यादा वेट करत हे कार्यक्रम की प्रस्तुति होगी। पीसीलाल यादव जी, श्री गौतम चंद जैन जी, दुधमोंगरा की वो पावन धरा है जिसने समूचे छत्तीसगढ़ को अपनी कला के साथ जोड़ के रखा। एक ऐसे सांस्कृतिक कला करने जा रहे हैं। अत्यंत हर्ष हो रहा है कि आप जैसे सभी कला पारखियों के बीच आज हम छत्तीसगढ़ शासन के सौजन्य से, माननीय उप मुख्यमंत्री महोदय श्री विजय शर्मा जी के सौजन्य से, भैया श्री नंद श्रीवास जी के सौजन्य से एवं सरपंच ग्राम पंचायत बेंदर्ची के सौजन्य से आज आप सभी के बीच हम सांस्कृतिक यात्रा के साथ आप सभी को जोड़ने जा रहे हैं। जब भी इस रंगमंच की शुरुआत करते हैं, नवरात्र पर्व का यह पावन पर्व, जगत जननी माँ जगदम्बा के साथ हम इतने दिनों तक जुड़े हुए थे और हम अंतिम पड़ाव में हैं अपने उस नवरात्र पर्व के। छत्तीसगढ़ के संस्कृति के साथ, छत्तीसगढ़ की कला के साथ, इस रंगमंच की यात्रा के साथ हम प्रयागराज के साथ जुड़ेंगे, त्रिवेणी संगम के उस एक ऐसे विधा के साथ जुड़ेंगे जिन्होंने छत्तीसगढ़ कला जगत में एक नई पहचान बनाई है। मित्रों, भले ही 21वीं सदी का प्रदेश है हमारा छत्तीसगढ़ राज्य, लेकिन ये भारत का वो भूभाग है जो सदियों से ही देश की मुख्य धारा के साथ जुड़ा हुआ है। यहाँ की समृद्ध लोक परंपरा और लोक संस्कृति ने छत्तीसगढ़ अंचल को एक पृथक पहचान दिलाई है। छत्तीसगढ़ के ग्राम्यांचलों में लोक जीवन में लोक प्रयाग, जी हाँ, वही लोक प्रयाग जिनके निदेशक डायरेक्टर भैया श्री राजेश साहू जी हैं, वही लोक प्रयाग जिसके गीत संगीत और पूरी परिकल्पना भाई अरुण पैगंबर जी के। अरे तुलसीदास चंदन घिसे तिलक ले रघुवीरा। ठाकुर जोहार ला आए हो संगी मोर, अउ पान सुपारी कोरा कोरा, अउ रंगे महल म बैठा हो गा मालिक मोर, अउ राम नाम लिहो मोरा। सावन खवाए ओ सऊ नाही रे सुवना, ओ भर भादो चना कई डारो। अरे पाला पनरसुआ गोदी के लायो तोला, ओ बारे मगबई हो कामो। कैसे महकाई तो भला अभी लाफ्टर चलत हे। देख ले, हाँ। कैसे करना है अभी? फोन लगा, महाराज ल बुला जल्दी। ओके। आओ। मोला तो नोकिया 2100 बरोबर दिखत हे। वाह, नौकर टाइप से बात कर। हरन लगा। वाह, वाह, महाराज तो देखत हस यार। हेलो। हाँ, हेलो महाराज। हेलो। जेन महाराज ला आप मन फोन करे हव, वो ह अभी बाहिर टहल करत हे। कृपया थोड़ा देर बाद। अरे, रॉन्ग नंबर लगे तइसे लागथे गा। आय? ये बाहिर टहल करत कथे। ते दूसरा दिन लगा दे इसका जी। एकरे सेती कहे रहेंव महाराजिन, अमारी भाजी झन रांधो, नी सहाय। अमारी भाजी रांध दे हे, झरनी झरनी भागत हे। ओ गदगद, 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 गदगद। जजमान घर के आवत ले तू रुक जा। थाम ना रे, पुराना सियान मन के ज्यादा इमरजेंसी रहिथे, तब खखौरी गोटी चपक ले कर रे, चपक के देखो मान जाथे। ए भांची, जात लान दे वो। का होगे मोला, का जादू डारे, ए फुलकुंवर वो। का होगे मोला, का जादू डारे, ए फुलकुंवर वो। सपना मा मोला जगा तो सोता बैठे कि बैठा? सोए तो बैठे, बोल ऐश्वर्या राय की जय। मैं कह रहा हूँ, साढ़ू तो लेके देती, मत बनाए ना कहिके। अब मैं कहाँ जाना यार? अरे देख, ये कोने लइका? हर हर गंगा काशी में, पाप कटे बदमाशी में, जे देखे सपट के, वो मरे अपट के, खा पिया डट के, सुबह लोटा धर के तरिया जाना जरूरी है। स्वाहा। ओम गग्गी गग्गी। का आवाज निकलिस ना रे? संगवारी रे तोला झुलना झुलाहूँ आमा के डार मा। मयारू रे तोला झुलना झुलाहूँ आमा के डार मा। मझलिया दरिया पार दे। संगवारी रे। अरे, अरे, किसी का सुने? प्रेम के डारा ले चिरैया बोले। आनंद ही आनंद। आवत हे जोहिया अपन गावे। ओहो। नीम के डारा ले चिरैया बोले। बोली बिपाशा बसु की जय। ओम गदगद गदगद। महाराज, ये का हो गया? हैं? ए, ए, झुमो। नस मन अड़ रिहिस का महाराज का? कोन जनी भाई, मैं नहीं जाना। ये ले। गीतकार संगीतकार भाई अरुण पैगंबर के सबले बड़े भाई हरे। अउ रिदम जब भी लोकप्रयाग के सेट होथे, रिदम जब भी लोकप्रयाग के सजथे, वो रिदम में जेकर महती योगदान रथे, एक जोरदार ताली भाई विक्रम पैगंबर का। संगवारी हो, जब तबला की बात आथे, तो जब शांत स्वभाव के साथ जेन हमर कला संगीत के साथ जुड़थे, हाँ, लेकिन जब भी हमर कला यात्रा के शुरुआत होथे, कभू कोनो ला पानी के कमी के महसूस होवन नहीं दे। हमर जब भी चलथन, तो वो पानी के जेन जरकी रथे, वोला हमेशा साथ में लेके चलथे। अउ बरोबर हियाव करथे कि पानी तो रखे कि नहीं रखे हो। लोकप्रयाग नवापारा राजिम के सबले अनुशासित हमर तबला के साथ जेन संगत करथे अउ बड़े-बड़े भागवताचार्य मन के साथ तबला में भी बरोबर ओकर संगत रथे। एक जोरदार ताली भाई भुवन दास मानिकपुरी बर। जेन हमर लोकप्रयाग नवापारा राजिम के गीतकार हे, संगीतकार हे, जेन सबले कम उम्र में अतेक बड़े संस्था के वो तमाम गीत ला, संगीत ला, संगीत करे हे। अउ ओकर साथ बिंजू में भी अपन एक अलग भूमिका निभाथे। ओकर साथ डायलॉग डिलीवरी ला भी बखूबी वो हा आगू रख के हमर सब झन के साथ जुड़ रथे। लोकप्रयाग के गीतकार, संगीतकार भाई अरुण पैगंबर, एक बार जोरदार ताली हमर भाई अरुण पैगंबर बर। एकर लिखे हुए तमाम गीत अउ संगीत हे, जेला आप हम सुनत हन। अउ ओकर बाद फिर से मैं परिचय के कड़ी में रखना चाहूँ, जेन हा है इंजीनियरिंग के स्टूडेंट, लेकिन कला के प्रति ऐसे ओकर मन में छाप रहिस हे, गुजरात में लग रहिस हे एकर नौकरी, अउ दू चार दिन गिस गुजरात में, बढ़िया नौकरी घलो करिस, कैंपस में गुजरात में गिस नौकरी करे बर। लेकिन अब ये कला हरे, संगीत हरे, जैसे मांदर बाजथे सबो देवता मन वो ठौर में आ जाथे माता देवालय में। तो जब ये इसने मन सजथे, तो हमन जैसे कलाकार साथी मन एकर से दूर नहीं रह सकन। अपन गुजरात के नौकरी ला छोड़ के आ गे, कथे मैं छत्तीसगढ़ में भले नौकरी कर लूँ, लेकिन मैं ऐसा मंच नहीं छोड़ सकूँ, संगीत ला नहीं छोड़ सकूँ। ऐसन संगीत के प्रेमी हमर लोकप्रयाग नवापारा राजिम के बांसुरी वादक, जेला प्यार से हमन फोल्टी भाई कथन। एक बार जोरदार ताली भाई गोमेश भाई। अउ जेन अपन एक अलग अंदाज के साथ हमर जेन लोकप्रयाग राजिम के संगीत पक्ष ला कमांड करथे, लीड करथे, अउ अपन उंगली ला एक अलग ही रिदम के साथ फिर करथे। अउ अभी नया प्रयोग ये करे हे कि एको कन धुर्रा झन जमाए ओकर कीबोर्ड में कहिके वो नवा झिल्ली चढ़ा रहे हे अपन कीबोर्ड में। भगवताचार्य मन के साथ बखूबी ओकर संगत रथे, बड़े-बड़े भागवत में भी बरोबर भगवताचार्य मन के साथ जुड़थे। छुरिया क्षेत्र के हमर ये रहवासी हरे, लेकिन लोकप्रयाग राजिम के साथ बखूबी अपन नवा आयाम जोड़त आगू बढ़थे। हमर कीबोर्ड में अपन संगत करथे भाई नूतन यादव, एक बार जोरदार ताली भाई नूतन बर। अउ लोकप्रयाग नवापारा राजिम के संरक्षिका हमर संग में ये मंच में बरोबर बने हवय, एक बार जोरदार ताली प्रिया सेन जी बर। भैया डॉक्टर विकास अग्रवाल जी हमर संग, छत्तीसगढ़ लोक कला जगत के वरिष्ठ रंगकर्मी, बरोबर जब भी मोला समय मिलथे, अपन डॉक्टरी के काम बुता ला सिरा के तुरते वो मंच के माध्यम से जुड़थे, वो भी हमर तीर में उपस्थित हवे। और चलो, फिर से हम गीत संगीत के क्रम में जुड़थन और अंतिम एक दो प्रस्तुति के साथ आप जम्मो झन ला जुड़बो। और हमर कोशिश ये रही कि हर वो विधा ला हम ये मंच के माध्यम से छू जान। संगवारी हो, तन ला बनाए बाबा हीरा कस गा, और बाबा भक्ति नइ दे त मीरा कस गा। ये गोठ ला कहूँ अगर लिखे भी हो। और संगवारी हो, हमर कार्यक्रम सफलतापूर्वक संपूर्ण हो चुके हे और मैं पाँव हाथ हूँ और बहुत अच्छा लगिस आयोजन हे। दर्शक के बहुत ज्यादा मया दुलार मिलिस हे, अंतिम तक दर्शक अपन मया दुलार बनाए रहिस हे और इतनी समीक्षा चलत हे।